तेर सारू संत को यादीसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. शेवटेरो दन म्हणजे बुंदी भात, वरण भात, पोळीर पंगत कोनी। जेरो भजनेर माई जीवन हरिमय वेगो। वा, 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 वा। नाम लेता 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 श्वासोश्वास, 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 एकही श्वास देर वाया कोनी गे। वो संत वेन चले गे। शाबास। अन वोन के की देवा यादसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। अंत काळे पर। हावनी। अंत काळे पर मनक्यारो जीवन हरिमय वेजाणू। ध्यास रच एक ध्यास, केनी शेती काम करेरो ध्यास, केनी बेपार करेरो ध्यास, केनी दकान चलार ध्यास, केनी ट्रॅक्टर चलार ध्यास, केनी कसे कसेर ध्यास। वो ध्यास शेवटेर क्षणे पर जर वो ध्यास आगो विषय तो त्यांचा झाला नारायण। शाबास। न आवडे जन धन माता पिता। असे प्रकारेती हमारो कैलासवासी गोविंदरावजी चव्हाण ये इंदूर आज गंगा पूजने निमित्त कार्यक्रमले माय छ। उंदूर सुपुत्र, सहकारी विलास गोविंद चव्हाण, विजय गोविंद चव्हाण, सौ सुमन विठ्ठल राठोड, छोरी छ बापुरी एकच। करन हमार सुंदर असो हरिभक्त पारायण भीमराव महाराज संतेर वाणी कथन किदे। वा, वा, वा। तांडे माईती, पंचक्रोशी माईती आये श्रोतेजन मंडळी, गामोगामेती आये श्रोतेजन मंडळी आणि भजनी मंडळ हमारो हरिभक्त पारायण सीताराम महाराज, भीमराव महाराज, हमारो मोहन महाराज, हमारो मुकुंदराव चव्हाण भेनोई आणि हमार डॉक्टर साहेब चव्हाण साहेब, हमार मोगरार भगवान भिया, दत्तराव भिया, किशन महाराज ये सेवेन ये कार्यक्रमेर माई हजर छ। करताणीन जगद्गुरु सेवाभायान विनंती करेवाळ छ की जगद्गुरु सेवाभाया एक आत्मा तार सामू आय छ। वा, वा, वा। आणि वो आत्मान तू त्रिकालेर माई शांती दीस। शाबास। पुन्हा फेर आवळ गोवळे मन जन्मेन लाईस। हा, हा। करताणी वोर नामेरो काला कीर्तन करताणीन मारे छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो छूं। हमारे समोर जे यूट्यूब चॅनल छ, लाखा बंजारा यूट्यूब चॅनल, ये टीव्हीन, ये चॅनल सबस्क्राईब करो, लाईक करो आणि शेअर करो। शेअर करो। आणि खर्च करो। खर्च कशेन करो? 239 रुपया बॅलन्स नाके तो चालच। हा, बरोबर छ बी। हा। खर्चही करणू लागच। वा। वो काई कमी कलाकार छ काई? हाव नी। वो सेवाभायार वातेन पकडी देवो। या तर रातभरो जागच वो। हा। बादेम बेसन खावचो। बादेम बेसन खावचो। हा। सेवाभायार वातेन पकडी दे। सेवाभाया को तो मलकेर वात पलकेम आवाळच। वा, वा। वो शोध लगा दिने, मलकेर वात पलकेम काई वा, यूट्यूबच हुय। हाव नी। मोबाईलच हुय, दूरदर्शनच हुय। वा। असे गोरमाटी समाज माई खूप माथेवान मनक्या छ। जरूर। कारण जगद्गुरु सेवाभायान विनंती करताणीन मार छोटेसे कार्यक्रम सुरुवात करेवाळो छूं। बोलो सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। राजाधिराज श्री सद्गुरु अनिरुद्ध भगवान की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। आज के आनंद की जय। ए हाक मारू सेवालाल। हाक मारू बाबालाल। सगुण मावे आले। चराचरे माच कळेवाळ ती माया शक्ती, सारी दुनियार बोजा उठावल तू छी, सत्यरो गाडा धकावल तू छी, पापीरो खंडन करेवाळ तू छी। वा, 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 वा। दा गणराज गणपती कामू लागू दे स्तुती। शाबास। हर हर महादेव पर पार्वती। हाव। पहिला नमन सारजा। दुजा गौरी गणेश। तिसरो माता पिता। चौथा गुरु का उपदेश। चौथा गुरु का उपदेश। वा। ओन वंदन करताणीन। जरूर। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। आदि अनादि रे गणा तोने। ए मारो पेलो भजन रे। आदि अनादि रे गणा तोने। आदि अनादि रे गणा तोने। आदि अनादि रे गण। तोन पेलो मारो वंदन। आदि अनादि रे गण। हा, तोन पेलो मारो वंदन। केदो। चालू विषय पर डॉक्टर देवीदास मुकुंदराव चव्हाण, रेवाळा गंगाखेड, इंदूर समिती 51 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद। ओर साथोसाथ कैलास मुकुंदराव चव्हाण, इंदूर समिती 51 रुपया बहुमान, शरद साहेबराव चव्हाण, इंदूर समिती आर्मीच काई? आर्मी, इंदूर समिती 51 रुपया बहुमान योच, धन्यवाद। बेटी म्हणून सुरुवात, सुरुवात। काय वाजतो? इंदूर साथोसाथ राजू राठोड मरफळा, ग्रुप लीडर, इंदूर समिती 101 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। बेटी म्हणून समिती आशीर्वाद चालू विषय। आदि अनादि। वा, वा, वा। आदि अनादि रे गण। हा, तोन पेलो मारो वंदन। हा। वा। आदि अनादि छू। शाबास। ओन हात छेनी, रूप छेनी, पग छेनी, टांग छेनी, मुंडो छेनी, काई छेनी। हा, हा। अन वो आदि अनादि गण, हा, हा। अन तुका म्हणे सोहम जाण, सोहम जाणे। ओन आदि संत को, आदिनाथ गुरु सकल सिद्धांचा। शाबास। मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य। वा, वा, वा। मच्छिंद्रानी बोध गोरक्षाशी केला। शाबास। मच्छिंद्रानी बोध गोरक्षाशी केला। वा, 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 वा। गोरक्ष वळला गहिनी प्रती। वा। असे प्रकारेती आदि अनादि संत साधू भजे। जरूर। साधू संत भजे करन भजन कछ। आदि अनादि रे गोरा तोरे। आदि अनादि रे गोरा तोरे। अन तेरे श्वासे श्वासे मुवसा रोजी। तेरो काम तू कर जा रोजी। वाह भाई वाह। करताणी करू रे नमो तोरे। आदि अनादि रे गोरा तोरे। सेरे श्वासे श्वासे वसरो छी। वा, वा, आणि श्वासे श्वासे वसंताणी सेर काम कररो छी। जरूर। करताणी तोन संत हाक मारे, संत हाक मारे। तैसे नाम, तैसे नाम नव्हे सर्व मार्गा वरिष्ठ। शाबास। वरिष्ठ म्हणजे मोठो। हवनी। कनिष्ठ म्हणजे नानक्या। हा। वरिष्ठ म्हणजे मोठा। मोठो। कनिष्ठ याने लहान। हा, हा। तैसे नाम नव्हे हा, बा। सर्व मार्गा वरिष्ठ। वा। आणि तेथे काही कष्ट न लागती, कष्ट न लागती। सेवेन बेटेचा सेरो श्वासो श्वास चालरो छ न, जतेताणी श्वासे माई श्वास, वतेताणी तमार हमार आस। वा। एक दन श्वास संपगो, हा, आस मिटगी, आस। आदि अनादि रे गोरा तोरे। आदि अनादि रे गोरा। रंग छेनी रूप छेनी देखेन तोने। तू काई वसगोची साधू संते कर। घडी घडी करू रे। भगवान शंकर राठोड, रेवाळ मोगरा तांडा, इंदूर सामती 21 रुपया। विमल एकनाथ पवार, रेवाळ मोगरा तांडा, इंदूर सामती 21। 12 साल वेगे भगवान भ्या। हा। 12 ते 13 साल। हा। तमार गामी माय कोनी, आपण भेटगाठ आज हीच। हा, असो। मस्त। छे मंडळी सुखी रहो। वा। करतानी आदि अनादि रे गण। तोन पेलो मारो वंदन। हा। वा। हात छेनी, पग छेनी, तोन मारो गण। घरागोती सारी चराचर वसन। वा, वा, वा। ज्ञानेश्वर करू चुकाय। वाचलो वेगळा। हा, सुभाष खेमा चव्हाण, राहणार मालतांडा मोगरा, बरोबर? इंदूर सामती 21 रुपयारो बहुमान होतो, धन्यवाद। इंदूर साथोसाथ विठ्ठल हरिभाऊ राठोड, ये बापूर जमाई, पायटिंगी तांडा, इंदूर सामती 51 रुपया। डॉक्टर निकिता विठ्ठल राठोड, पायटिंगी तांडा, इंदूर सामती सुद्धा 51 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। बेटी मन सामती आशीर्वाद। वा। आजी रेगे का चुकी सात चिठी देख सुदो। छेनी, एक चिठी। बारकी देख। सुभाष खेमा चव्हाण। उलेगो। भगवान। नाम को एकला? नाम को। बाळू बंशी चव्हाण, इंदूर सामती 101 रुपयारो बहुमान होतो, धन्यवाद। बेटी मन सामती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। सर्जेराव गोपीनाथ पवार, इंदूर सामती सुद्धा 21 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। हा। बेटी मन सामती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। वा। हा। वा, वा। तन रोगी वासना भोगी रे बापू। तन रोगी वासना भोगी रे। आजा रेगी ये वासनारी। जागे रे जागे परेगी नी रे। जागे रे जागे। भोगी छ। हा बे। वासना भोगी छ जन्म घेणे लागे। वासनेच्या संगे। वासनेच्या संगे। हा, हा। तोची झाले अंगे हरी रूप, हरी रूप। तन रोगी वासना भोगी रे बापू। राजा कोणी सोडी, रंकेन कोणी छोडी। आछे आछे रे पागेला बेडी। वासना घणी मुगारी रे। राजा कोणी छोडी, रंकेन कोणी छोडी। आछे आछे रा पागेला मार मेली बेडी। पडी कोणी निकाली रे। अमोल sound service, Malwadi, Jayakwadi, Indore सामती 51 रुपया बहुमान हो, धन्यवाद। बेटी मन सामती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। तन रोगी छ। हाव। तन रोगी। रोगी छ। शाबास। हा शरीर नाशिवंत, मळमूत्राचा बाधा. शाबास. वरी चूर्म घातले रे, कूर्म कीटकाचा सांधा. वा. हाई शरीर रोगी छ, पण वासना भोगी छ. जरूर. आणि वासना लारच जन्म मळच भेना. हवनी. उकेनीच कटेनी. आहा. जसे जसे कर्म करिया, हा, वसे वसे. वसे वसे फळ मळतेवाळ छ. जरूर. कारण काई? तन रोगी वासना भोगी रे. जड भरत राजा होता तो. आणि रे पिलाना पोसरो तो. अंत काळ वेरो तो. जड भरत राजा हाळणीर पिलपिला पोस मेलो. हा. आणि जड भरत राजारो अंतकाळ वेरो. वा, वा. जड भरत राजारो अंतकाळ वेरो. अंतकाळ वेरो. हाव नी. पण वासना कुतागी. हा. म तो मरण जायवाळो छु. जरूर. पण म बारीक बारीक हाळणीर पिलपिला पोस मेलो छु. हाव. ओरो रखवाली कुण छ? जरूर. ओरो पालनदार कुण छ? हाव नी. ओरो पोषणदार कुण छ? शाबास. जना जड भरत राजा लखन मेलगो. हा. जड भरत राजा, हा, हरणी गर्भी गेला. घाला तो घातला वासनेने. घाला तो घातला वासनेने, घाला तो घातला वास ने. चालू विषय, पारुबाई शिवाजी पवार, रेवाळ मोगरा माळ तांडा, इंदूर सामुती 21 रुपया दे माय, धन्यवाद. विजय गोविंद चव्हाण, मनीषा विजय चव्हाण, विलास गोविंद चव्हाण, संगीता विलास चव्हाण, ये चव्हाण परिवार सामुती 101 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद. बेटी बन सामुती आशीर्वाद. चालू विषय सुरुवात. वंदूर सातोसात रोहिदास फुलसिंग चव्हाण, इंदूर सामुती 21 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद. बेटी बन सामुती आशीर्वाद. चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू. हमार रावसाहेब महाराज सुद्धा इंदूर सुद्धा येत आगमन वेगो छ. से तांडेवाळे नम्रतेर विनंती छ मित्र हो, आछो कार्यक्रम वेवाळो छ. कोई कती जर बेटे थांबेले वे तो ताबडतोब मंडपेट आर कृपा करी चाय. तन जोगी वासना भोगी रे बापू. वा, वा, वा. तन जोगी वासना भोगी र. हा. इच्छापुरी कोणी हुई ये वासनारी. हा, जागेर जागे जागेर जागे प्रेगी, जागेर जागे प्रेगी. जड भरतेरो काग जागो. साधू संतन जन्म लागो. समानेन हमानेन कगो रे. मररो. हा. अंतकाळ वेरो. शाबास. आणि अंतकाळेप कोई छेनी भेन केरी. हा, हा. हो. वा. अंतकाळेप कोईच केरी. कळो येईल अंतकाळी. प्राण प्राणाच्या वेळी. राहतील निराळी. रांडा पोरे सकळ. जन जडभरत राजारो अंतकाळ वेरो, जन जडभरत राजा लगो. हा. जडभरत राजा हरणी गर्भी गेला. घाला तो घातला घाला तो घातला वासनेने, घाला तो घातला वास. वासनारे लार हाई जलम मळोते. साधू संतेन पुरो करोते. ज्ञानदेवा लेखा लागोते. शाबास. इच्छा, हा, मरण. वा, वा. इच्छा मरण जे नाव छ. शाबास. ओर वासनाला शिरक वेनी. आहा. ऊ इच्छा मरण आयो गंगा भीष्मेनच. शाबास. हा. वा. आणि आपण, हा, ध्यास लगाते रा, ध्यास. हाव नी। जसो जसो ध्यास लगाया काई, हा, हा। वतरा ध्यास शेवटेर काळे पर ध्यान आवच। जरूर। संत कच। हाव नी। जे विषयेर माई रंगा जाया, हाव। जे विषयेर माई मग्न वे जाया, शाबास रे। जे विषयेर माई फुल जम जाया, वा, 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 वा। ऊज विषय शेवटेर अंत काळे पर ध्यान आवच कच, हानु संतेरो लेख छ, संतेरो। लेख। करल। काई? तू छी मानेरो मगद्यार हरी रे। तू छी मानेरो मगद्यार हरी रे। तू छी मनेरो मगद्यार हरी रे, तोन लागेनी हतियार। हा। हमार नी हतियार छ काई? हा, हा। वाह। हम तो जरा खांडी गुस्साम आवगे। हाव नी। कोयता लेन, हा। कराडी लेन, वाह। भाटा लेन, हाव। लकडी लेन, मारेन जावाचा। ऊ ई मारच। हाव। ऊ ई बी मारच। मारच। पण कु मारच? हा। नाही आणिला भान भातुडा. शिकार केली त्याने. शिकार केली त्या पारध्याने, चोट पाडच। वा, वा। चोट वोर पडच। हा, पण घाव वेनी। पण लागेनी। हा, हा। रक्त निकळेनी। शाबास। जखम वेनी। हा, हा। खुदा की लाठी आवाज नहीं देती। कहाँ लगती? चोट मालूम नहीं होती। तू छी मनेरो मगद्यार हरी रे। तोन लागेनी हतियार। तोन लागेनी हतियार, तोन लागेनी हतियार। तू छी मनेरो मगद्यार हरी रे। मनेरो मगद्यार हरी रे। अन काळे वेळे मन पले पले मा। ईश्वरेरो भुलण कोनी नाम। वसो घणो बुद्धि कारागीर हरी रे। मनेरो मगद्यार हरी रे। काळ वेळ, हा। नाम उच्चारित नाही. शाबास। अवघी पक्षी पायी दोन्ही उद्धारती। हाव नी। काळ आये तो वेळ टाळच करन संत कच। हाव। वेळ आवगी तो काळ टाळच करन साधू कच। जरूर आहे। पण ऊज आधी लेख लकच काळ वेळ। वा। हा, काळ न वेळ जर आवगी नी, हा, हा। सपारी जसो कटकेसी तोडाचा नी, जो कटकेसी मनक्या श्वासेन तोड नाक, श्वासेन तोड। पण बाण लागो भिया। हाव। बाण लागो। लागो, लागो। बाण जरूर लागो। हाव। हमार कुछ गोविंद बापू। गोविंद बापून। हा। बाण लागो। लागो रे। पण लोई निकळो काई? कोनी निकळो। जखम हुई काई? हा, हा। लागे स्वाई रो काई? हा, कोनी रो। ले जाय स्वाई रो काई? कोनी रो। कोनी रो। काई मारो, बाण मारो, पण बाण कुणसो मारो? कुणसो? काळेर बुडी पड जाय देना। छडायनी तोन भाई ना भेन। आसु तू छे निराकार हरी रे। मनेरो मगद्यार हरी रे। लागो बाण पण लोई कोनी निकळो। श्वास झालले कोण धड वेगळो वेगळो। ज्ञानदेवा गावात ललकार हरी रे। लागेनी हतियार हरी रे। सुंदर असो गाम छ। हा। वा। बाण, काळ रूपी बाण लागो। हाव। अन काळ रूपी बाण तमने हमने सेन लागेवाळो छ। जरूर। हाई सपनेम बी रेर छेनी हानु लागेवाळो कोनी करन। हाव। हाई बाण तमने हमने सेन लागेवाळो छ, पण कुणसो बाण? कुणसो? काळाची उडी पडेल बा जेव्हा. सोडविना तेव्हा मायबाप. सोडविना तेव्हा मायबाप. शाबास। हा, एवढी संत को। काई? रजोगुण, सत्वगुण, तमोगुण। तमोगुण जयाच्या अंगी, हा। तो या जगी वाया गेला। वा। हाव, तो या जगी वाया गेला। वाया गेला। शाबास। करन कछ? काई? जिमा देखू उमा एकली विरेणिया, मारो पतिया कब आवेगो। जिमा देखू उमा एकली विरेणिया, मारो पतिया कब आवेगो। हा, हा। जिमा देखू। हा। उमा एकली विरेणिया। मारो पतिया कब आवेगो? नागुराव प्रभू पवार नित्रुड इंदूर सामती 21 रुपया, साहेबराव देऊ राठोड डिगोळ इंदूर सामती 21 रुपया, रामदास भाऊराव चव्हाण उपसरपंच साहेब मोगरा इंदूर सामती 51 रुपया। पपिता काय? हा, पपिता बंकट चव्हाण इंदूर सामती 21 रुपया, विठ्ठल रतन राठोड इंदूर सामती 21 रुपयारो बहुमान यो, धन्यवाद। उंदूर सातोसात सौभाग्यवती मोताबाई मुकुंदराव चव्हाण इंदूर सामती 21 रुपया। ये बापूर बेटीर कटमाळो सौभाग्यवती सुमन विठ्ठल राठोड, सौभाग्यवती प्रियंका लक्ष्मण जाधव, सौभाग्यवती सपना युवराज चव्हाण, डॉक्टर सोनू विठ्ठल राठोड, चिरंजीव आदित्य विठ्ठल राठोड, ये परिवारे सामती, ये बापूर कटमाळे सामती 101 रुपया देमाय। धन्यवाद, धन्यवाद। ओर सातोसात प्रेमदास मोकिंदा राठोड इंदूर सामती, रेवाळ मोगरा, इंदूर सामती 51 रुपयारो बहुमान होतो। धन्यवाद। बेटी मुन सामती असा। ओर सातोसात किसन हरिभाऊ राठोड पायटंगीकर इंदूर सामती 21 रुपयारो बहुमान यो। धन्यवाद। बेटी मुन सामती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। जिमा देखू, हा, उमा एकली नणद बाई। मारो पतिया कब आवेगो? मारो पतिया कब आएगो? वा, वा, वा। कुण को आणि केन को? हा। कुण को आणि केन को? हा। काई करी छु छोरी? जिमा देखू उमा एकली नणद बाई। मारो पतिया कब आवेगो? मारो पतिया कब? आणि छोरी हुबी छ, जिमा देखरी छ, हा, वोन एकच बाई दिसारी। एकलीच। ऊ कुणस? कुणस रे? जिमा देखू उमा एकली नणद बाई। मारो पतिया कब आवेगो? जिमा देखू उमा एकली नणद बाई। मारो पतिया कब आवेगो? आओ हो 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 हो। जिमा देखू उमा एकली नणद बाई, मारो पतिया कब आवेगो? वा। अब ये तो हुबी छ छोरी, एवढी देखरी छ तो एक जमीन दिसारी छ। हा। एवढी देखरी छ, एक जमीन दिसारी छ। शाबास। एवढी देखरी, जमीन दिसारी छ, होटो फरन देखरी छ, जमीन दिसारी। जमीन दिसारी छ। पण पिकच कना? हा। पण पिकच कना? शिरामन खायेन मळच कना? वा, वा, वा। जिम देखू उम एकली नणद बाई, मारो पतिया कब आवेगो? जना काई हो? काई रे? गटला ना गटला लढे नणद बाई। बोला, बोला, बोला। मारो पतिया कब आवेगो? बोल, बोल। गटला ना गटला लढे नणद बाई। भाई वा, भाई वा। मारो पतिया कब आवेगो? गटला ना गटला लढे नणद बाई। मारो पतिया कब आवेगो? गटला न गटला लढे, पछ कु लढे महाराज? कु? इंदूर संस्कृती। इंदूर माथे मारी वाते। हावनी। गीता वाचो मळेवाळी कोनी। हा, हा। रावसाहेब महाराज। वा। भागवत वाचो मळेवाळी कोनी। कोनी मळेवाळी। पण इंदुरी वाते शोधन देखो माथे माई। हा, माथेम छ। हा। चालू विषय प बंशी रावजी चव्हाण, बापुरो मोटो भाई, इंदूर सामुती 51 रुपया दे माया, धन्यवाद, धन्यवाद। इंदूर सातोसात मच्छिंद्र दामू राठोड, इंदूर सामुती सुद्धा 21 रुपया दे माया, धन्यवाद, धन्यवाद। पण ये वाते हा, हा। हम ध्यानेम कोनी रखाडे। कोनी, कोनी। अरे आपणी वाते हम मार नाके। हावनी। हमारी वाते, जीवती वाते हम खतम कर नाके। वा, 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 वा। अन वो लोक माईकेम हुबर जाय, स्टेजे प आव जाय, कड बांधली, अन उंदूर वाते कतराई सालेरी ही, हा, तरी ताती भडक लागत। वा। तातीच लागत उंदुरी वाते। हावनी। अन हमारी वाते मार नाके हम। हावनी। हमार संस्कृती बुडा नाके हम। शाबास। हमार संस्कृती कपडा ढाक नाके हम। हावा, हावा। हो? हावा। पण उंदूर वाते देखो कतरी छान रकाड मेले छ। हा। पांडुरंगा करू प्रथम नमन। दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया। त्याच्या कथाने कथेचा विसरू। बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका। पांडुरंगा करू प्रथम नमन। दुसरे चरण संताचिया। दुसरे चरण संताचिया। दुसरे चरण संताचिया। थंडी वाते रे काय उधर? हा। कहा वेनी? वा। ध्यास। हा। विषय तो त्यांचा। झाला नारायण। पण हमार संस्कृतीन धाकना के हम। हावनी। हमार संस्कृतीन बुडाना के हम। हाव। पण गटलान गटला लढे बळद बाई। वा, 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 वा। गटलान गटला लढे नणद बाई। हा। मारो पतिया कबागो, डोकरा के, जगत में, आकाश में पिता, हा। जगत में माता। माता। जब तक आकाश में ते वर्षाव नहीं होता है, वा, वा। तब तक हमारी माता कहीं सुपीक होती है? हा, हा। नहीं होती है। कोनी। वो गटला ढग उठच, येन लढच, वोट लढच, एवढी धासच, ओवढी धासच ढग। वा। कतरी हुशार मातेवाळी। हावनी। गटलान गटला लढे नणद बाई। हा। अन खरोच नी ना, समुद्र माईती ढग उठच। वा। एवढी आन ढगेन ढग ताडच। एवढी ढगेन ताडच, एवढी ढगेन ताडच। हा। अन जना आजी, ताडगो म्हणजे पाणी पड जाव काई? हा, हा। कोनी पड। कोनी रे। जना आंगेर कडीम काई की? काई की? बाळा, बाळा दिवा लो। बोल, बोल। मारो पतिया कब आवेगो। ए वा, वा, वा। बाळा, बाळा दिवा लो, दीदी नणद बाई। बोला, बोला। मारो पतिया कब आवेगो। बाळा बाळा दिवा लो दिदी नणद बाई। मारो पतिया कब आएगो। दिवलो कुणसो बाळी? हा। एवढी ती कडाडाडाडाडा बिजळी खवी। इजळीर आवाज वियो। एवढी ती कडाडाडाडाडा इजळी खवी। वा, वा, वा। एवढी ती खवी। हा। जन इजळी खवी, जन गरडाडाडाडाडा अभ्यास करो, आभाळ गरजो। गरजो, गरजो। जन आकाश माईती पिता वर्षो। हा, हा। जन जमीन सुपीक we, सुपीक we. ये वाते बोल, अब एक ठिकाण काय हो? काई? हमार डोकरी, हमार शेजारी डोकरी। हा। अचानक बीमार पडगी। पडगी। बीमार पडगी। हावनी। दवाखाने में ले जान लिया। लिया। दवाखाने में ले जान लिया। वा। बीमारी काई हटरी कोनी। हा, हा। हा? वा। अचानक डोकरी मरगी। हाव। डोकरी मरगी। मरगी। अब डोकराई घरे क्वालिटी बात। पेनार। दी बाल बचार। हा। दोई बाल बचार नाळी काढ मेले। काढ मेले। आणि डोकरा कन, अबे डोकरा कन 500 रुपया आवता तो। हा, 500, 750 बरोबर करच अबेर डोकरा। बेटा ज्ञानेश्वर। हा। तू ले जो केला 500 रुपया। हा, 750 केनी तरी। 500, 750 रुपया मन करणं लाग। केनी तरी डोडी ती दे द। अभी डोडी ती, सवाई ती, शेकडा ती, दे then, they then, they then, पिसा संगळा मेलो। हाव। अन डोकरी जको गेळा कराना। हाव। डोकरी प गेळा करा मेलो। गेळा करा मेलो। हा। 5 ग्रामेर भुरिया। हा। हातेम काकन पाटल्या। दंडेम कोपरिया। दंडेम कोपरिया। पगेम कलडा। टांगेम कडाळा। हा। करा मेलो। डोकरी मरगी। हाव ना। अब डोकरीन पाड मेले। पाड मेले वट्टा। डोकरीन, म के पर बोलरो छु। हा। हमने स्वार्थ कतरा हरारो छ। वा, वा, वा। हमने ने स्वार्थ। स्वार्थ कतरा हरारो छ। शाबास। ये पर बोलरो छु। हावनी। अब डोकरी खसगी। हा। मरगी। हावनी। वोटा पाड मेले। शाबास। अन सेती पेल बोडी आई। हा। सेती मोठ बोडी आई। सेती मोठ बोडी आई। देख लिदी डोकरी नाके मायर भुरिया। डोकरी एरी मरगीच केलागो, दागिना सारी बळ जाय। डोकरी एरी मरगीच अन तेरी मरगी, पण दागिना बळच। अन अतरा लोकुम दागिना काई काढता येनी। अन अतरा लोकुम टाईम दागिना काढता येनी। दरवाजा परती देख लिदी। दरवाजा परती देख लिदी। के बोलरो छु? हा। स्वार्थ कतरा हरारो छ मनक्या। वा, वा, वा। दरवाजा परती देख लिदी। हात भरो घुंगटो पाड लिदी। हात भरो घुंगटो काढ लिदी। डोकरीर माते कन जान बेसगी। डोकरीर हानियासी माते कन जान बेसगी। डोकरीर माते मुंडो टेक मेली। मुंडो माते टेक मेली। अन रोवणो ई चालू। रोवणो ई चालू न भुरिया काढणो ई चालू। हा। डोकरीरो। अब अतरा मनक्या भुरिया काढता येनी। हा, हा। रोवणो ई चालू। भुरिया काढणो ई चालू। भुरिया काढणो ई चालू। भुरिया वच काढलेगी। वच काढलेगी। वचेट बोडी दिटी। वचेट बोडी आई। वचेट बोडी आई। आई। डोकरीर नाके मायर भुरिया गायब। हाव। म हानूज रे जाई केला। हानूज रे जाई, उई दरुजा माईती दिटी। हात भरो घुंगटो काढ लिदी। अन उई डोकरीर हाते कन आन बेसगी। मातो टेक मेली। हाव। ढावलो करणो ई चालू। अन काकन पाटल्या काढणो ई चालू। काकन पाटल्या काढणो ई चालू। कोपऱ्या काढणो ई चालू। कोपऱ्या काढणो ई चालू। हा। अब वच काढलेगी। उई वच काढलेगी। सेती नानकी रेगी बिचारी। हा, ओर पगेम, डोकरीर पगेम रेगे कलडाळा। पगेम कडाळा रेगे। हा, 60 एक तोळार कलडा रो। अरे येन वाटो, ये दोई काढलेगी केला म हानूज रे जाई। एक नाके मायर झल्लेगी। एक दंडे मायर झल्लेगी। हाते मायर झल्लेगी। हाते मायर झल्लेगी। पगे मायरे पर भी नंबर लाग जाय करन उई आई। उई भी आई। उई हात भरो घुंगटो काढ लिदी। हात भरो घुंगटो काढ मेली। पगे कन आन बेसगी। पगे पर आंग बेसगीन वो कडाळा ये चार आंगळी, ये चार आंगळी गच खपका मेली। अब वो कशेन खिचाव कडाळा हो? अब वो कडाळा आछे सनारेन घाम फोडच भला। माटी मनक्यान घाम फोडच, वो बाई मनक्यान खिचावच काय हो? अब सनारे कलडा कशेन निकळच? कशेन निकळे हो? ये ढावलो करेन सुरुवात कीदी। पगेप मुंडी टेक दिनी। पगेप मुंडी टेक मेली। अन ढावलो सरे करेन सुरुवात कीदी। ढावलेन सुरुवात कीदी। अन ढावलो कर बाई। ढावलो कर बाई। याडी ये हनु काई करगी, फुलो थापो देगी, दोई जणी हाते माईरो काढलेगी, म हनु जरेगी। कन करू। ओ कुणकन जाऊ। जीवता पळेम एक कोप चिया कोनी पराई। हा। हा। जीवता पळेम? एक गिलास पाणी कोनी पराई। एक गिलास पाणी कोनी पराई। हा। ये चार आंगळीन, ये चार आंगळीन गच खपका मेलीन ढावलो सुरुवात कर मेली। अन ढावलो करऊ। काई करऊ? याडी ये हनु काई करगी, फुलो थापो देगी, नानकी बोडी हाते माईरो काढलेगी, म हनु जरेगी। लोक कांजरीच का बाई? लोक दोई बोडी मस्त मजाती पाते काटेन झल्लेगी भडा। शेल्यान पाते झल्लेगी निनाळेरी। ती नानकी बोडी काढतू काढतू, ढावलो करतू करतू हानू कांजच का? हा। का बोलरो छु? हा। स्वार्थेम गुडगे हम। बुडगे, बुडगे। स्वार्थेम गडगे। हा, हा। संस्कृती भूलगे। शाबास। आणि संस्कृती पर कपडा ढाकना के रे भियालो। जरूर है। हमारो अध्यात्म जर दिते अध्यात्म। हा व। तो इतुर कंती हमने अध्यात्म मळो छ। जरूर है। ये, हा। तुलसी गाथा कोनी वाची, पोथी कोनी वाची, पुराण कोनी वाची। कती लखेन कोनी गी वो। तरी एक एक, एक एक, एक एक वाते हमार आध्यात्मिक मायरी आणि जपन रकाड मेली छो। वाह। वो आज हमने कामी आवाळी छ। जरूर है। यात्रा बोलन ताणी मारे पुरता कार्यक्रमेन पूर्ण मेरम केवाळो छु। जय सेवालाल, जय सेवालाल।